के टाइप के हरे भैया, हमर धान थोड़ा से बाकी संगवारी, ये कति बाकी हे भैया। अभी हमर धान पूरा खतम होने वाला हे संगवारी, आप मन देख सकत हो, टाइप के नजर आ रहे संगवारी। ये मामा हरे संगवारी, डोहारे लागिस हे, बांधे लागिस, मिंजे लागिस संगवारी हो। हाँ। मोला अस के गारी देथे संगवारी, वीडियो फोटो बना सकता है। तो संगवारी ओकर बेटी में चोर के लिए जूता अब जानी भैया। हाँ, चोर के लिए। काम क्या, काम चोर अस के गारी दे। तो अभी हमन पूरा खतम करे संगवारी, अभी बरहा बधिया पूजना हे भैया। तो संगवारी आप सबो झन मन जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। आशा हे संगवारी आप सबो झन मन मस्त हो, बढ़िया हो, डगाडग हो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला एक मोर नवा वीडियो में स्वागत हे भैया। तो संगवारी हो, आज के कहानी, आज की स्टोरी हरे संगवारी हो कि हमन न कल धान भारा बांध के पूरा ढुलाई करके पूरा खतम करेन संगवारी हो। आज हमर काम हरे संगवारी मिंजाई के। तो संगवारी आप मन देख सकत हो हमर कोठार में पूरा ट्रैक्टर वगैरह आगिस हे संगवारी, और मिंजने वाला मन भी आगिन संगवारी। आप मन देख सकत हो ऐसे टाइप के नजारा हरे भैया। हमन मिंजे ल चालू करने वाला रहेन संगवारी हो कि गाड़ी ह खराब हो गे भैया। आप मन देख सकत हो संगवारी, एला भी बनाना हे संगवारी, वेल्डिंग फेल्डिंग करना हे संगवारी हो, है ना। तो ऐसे टाइप के नजारा हे भैया, पूरा इतना झन आगिन संगवारी, अभी मिंजना हे भैया गाड़ी ला, मतलब गाड़ी नहीं, धान ला मिंजना हे संगवारी हो। तो हमर गाड़ी ह खराब हो गिस हे भैया, है ना। ऐसे टाइप के नजारा हरे भैया, अभी एला ठीक करना हे संगवारी, वेल्डिंग वगैरह मारना हे मस्त वाला, पूरा लाइट वगैरह खींचना संगवारी, वैसे टाइप के नजारा हरे संगवारी हो। तो चलो भैया, अपन वीडियो का एकदम मतलब बने रहो संगवारी, एकदम आखिरी तक एकदम गुटखा तंबाकू दबा के संगवारी। देखो भैया, हमन धान मिंजबो तेला दिखाबो संगवारी हो, है ना। वैसे टाइप के नजारा हरे संगवारी हो। तीना ना मोर नाना ना रे नानी ना मोर नानू, तीना ना मोर नाना ना रे नानी ना मोर, नानी ना मोर नानू, तीना ना मोर नाना ना रे नानी ना मोर नानू। धरतीन मालिक बोर्रा ले। तो संगवारी हो, अभी के नजारा ऐसे टाइप के हरे भैया, हमर गाड़ी ट्रैक्टर पूरा बन के संगवारी, वेल्डिंग फेल्डिंग मार के संगवारी हो। अभी हमन धान मिंजे ला चालू करे संगवारी, आप मन देख सकत हो, ये पैरा हरे संगवारी, है ना। तो आप मन देख सकत हो भैया, इस साइड पूरा पैरा फेंकत हे और दादा भी पैरा खींचथे संगवारी, उस साइड मिंजत हे संगवारी, है ना। काबर के मैं इस साइड आया भैया, काबर के उस साइड जालो में ना गारी पड़थे संगवारी, वीडियो वीडियो बनाते थे ना गारी से, लेकिन संगवारी इस साइड आके मस्त वाला वीडियो बनाता हूँ भैया। और उस साइड की भी नजारा आप लोग दिखाओ संगवारी, एकदम चुपके से वाला मस्त वाला संगवारी हो। अभी ना संगवारी मैं धान लेजे लागत रहेंव संगवारी, है ना, तो अभी इस साइड आज वीडियो बनाता संगवारी, ताकि गारी मत पड़े बोल के। तो उस साइड के भी नजारा दिखाओ संगवारी, तो चलो भैया उस साइड के नजारा आप लोग दिखाओ, जरूर दिखाओ संगवारी, है ना। तो चलो भैया वीडियो के आखिर तक मतलब बने रहो संगवारी, दांत निपोर के गुटखा तंबाकू दबा। तो भाई अभी के नजारा जो टाइप के हरे भैया, आप लोग देख सकत हो, ऐसे धान मिंजाई चलत हे भाई, और ए साइड से धान गिरथे भैया, और ए साइड से लेगथे। संगवारी हो, खांसी वासी लगिस हे। ओ, कतु का मैं तो संगवारी हो, मशीन चालू हे एकदम, धान है, मतलब झका तो संगवारी हो। आप मन देख सकत हो संगवारी, मोर काम हे पैरा ला फेंके के भैया, लेकिन अभी मैं पैरा वैरा फेंके संगवारी, आप देख सकत हो नजारा भैया। और ए साइड से दादा हा धान ला झोंकत हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, टुक टुक मस्त वाला। वो कतु का मैं तो, चलो संगवारी, आप लोग पीछे कैमरा तो दिखाता हूँ भैया। रुकना मत, थोड़ा देर, थोड़ी। तो संगवारी हो, अभी नजारा के टाइप के हरे भैया, हमर धान थोड़ा से बाकी संगवारी, एक कति बाकी हे भैया, अभी हमर धान पूरा खतम होने वाला हे संगवारी, आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के नजारा हे संगवारी। हमर मामा मन एकदम देवत हे संगवारी, एकदम फटाफट मिंजाई कर दे, है ना। तो ऐसे टाइप के नजारा हरे भैया, तो संगवारी हमर बात करे भैया, कहाँ से? कमर दर्द हो गे। कमर दर्द हो गे, कहाँ से संगवारी हो? संगात, संगात। ओ, कथू का भाई, तो ऐसे टाइप के नजारा है। अभी के नजारा ऐसे टाइप के हरे, आप मन देख सकत हो, हमन धान ला पूरा खतम करे हन संगवारी हो, लास्ट वाला बाकी संगवारी, पूरा मस्त वाला भैया। आप मन देख सकत हो, ऐसे हमर मामा मन फटाफट डालत हे संगवारी हो। ऐसे टाइप के नजारा हरे भैया, ओ, कथू का भाई, तो इस साइड पूरा जाथे संगवारी हो, धान हो संगवारी हो, और ना थोड़ा सा बची संगवारी। तो चलो भैया, अपन लास्ट के नजारा दिखाते हैं संगवारी, कभी तक के भैया, कभी तक के। तो संगवारी, अभी हमर धान एकदम खतम हो गे भैया, मींज मुंजा के। तो संगवारी, मोर साथ में मोर मामा संगवारी हो। अरे, तो संगवारी हो, हो गए। मामा, गोठिया ना जी। तो संगवारी, ए मामा हरे संगवारी, डोहारे लागिस हे, बांधे लागिस हे, मिंजे लागिस हे संगवारी हो। हाँ। मोला अस के गारी देथे संगवारी, वीडियो फोटो बना सकता है। तो संगवारी, ओकर बेटी ल मैं चोर के लिए जूता अब जानी भैया। हाँ, चोर के लिए। काम क्या, काम चोर। अस के गारी दे, अस के गारी देथे भैया, तब समझ आही ओला। का दुख ला गोठिया में, बड़ दुख लागथे भैया। तो ऐसा हमारे संगवारी, हमर चाचा भी संगवारी हमर बीच में, तो ऐसे टाइप के कुछ बोलते चाचा। हमन ल ज्यादा समय ये डोकरा तो सब काम करेगा, कुकरा मत गए दुख लागिस। तो ऐसे टाइप के नजारा हरे भैया। तो अभी हमन पूरा खतम करे संगवारी, अभी बरहा बधिया पूजना हे भैया। कहते बने होते के लिए। कोठार माड़े के मस्त मवा हुआ, दारू वारू पीना हे, सुने टली रेला गाना हे, और कुछ नहीं संगवारी हो। वो तो दादा मन धरी चल के दिखा दे। हाँ, दादा, हमर दादा ने। तो भैया, ए साइड हमर दादा ह मन धरिस हे, आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के नजारा हरे भैया। मस्त कसेला पूरा, पूरा तरफ वाला मन धरे दादा। आज कोठार माड़े हो कुछ नहीं दादा, कुछ बोल दे दादा, संगवारी वाला। काली बनाबो कोठार मारे। अरे का बोलूं, सियान आदमी कथे संगवारी, गए दुख लागिस भैया। तो ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी हो, हमर पैर साइड हे मस्त वाला झकास वाला भैया, और आप मन देख सकत हो संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा हरे भैया। तो संगवारी, आप मन ला वीडियो अच्छा लगी तो लाइक फाइक जरूर करो संगवारी, कमेंट में हाय हेलो जरूर लिखो संगवारी हो। तो मिलबो संगवारी हो अगले वीडियो में एकदम मस्त वाला झकास वाला संगवारी हो। तब तक के लिए आप सबको जमला जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो।